चाहते नहीं झाड़ू लगाए। अब झाड़ू लगाए ना तो खाली अपने दिन लगाई होने तो लगाई ना। बताओ हो हम इनका के इतना अपना जन्म के करी ना ई बारी त एने के ओने बात करता रही हमार बुराई या निंदा शिकायत करता रही। जा जैसन करबू ना तो भगवान ना इंसाफ करी हन। इहे अरे कि तबीयत खराब रहे ना तो तावे पर खाना पानी हर चीज देते हैं। लेकिन अब इनका के पानी का इनका कह दी है ना कि हाँ तन से हमरा के दवाइया दे दे उठा के तवन ना दे भोग के मरी हन। हमार जे बुराई करिए हमार जे निंदा करी ओका भगवान इंसाफ करी हन। हम का करब चलो जाएगा अपन घर बाहर देनी ना ओकर बाहर आ चाहे मत बाहर। आज के बाद एगो काम ना करब बस अपने जौन करे के होई करब आ अपने अलगे बनाई। अरे कोइला के बाद अलगे चिल्लाती है जैसे लागत ओकरा नहीं अनुगोतनी केहू के हइए नहीं खिसन। हौ एगो केतना बढ़िया ले उतरल बिया केतना बढ़िया ले अपना बोले ले चाले ले तना ओकर बोली मीठ लागेला। ई त बोलत ये लागत एकदम मरचाइए ही लहर लागत। का बरबराती रे हम आ गई भोजपुर बाजार ले त का करी भोजपुर बाजार ले आई नहीं त जो खाना लेके आते थोड़ा देर द्वार पर खाना लेके आ। ट्रक भी ओली नहीं ना कोलो से 1 घंटा बाद आई हो। 1 घंटा के बाद रोवन वो 1 मिनट के काम 50 घंटा ले क के आई ना जेबू बजरिए में तब ना पता चली जो सर देना खाइए बैठ के काजन पर काजन बर जाई खाना लेके हम आवत जल्दी लेके आ द्वार पर। आ देखी आ जाते ही ना तो सब कुछ ले लेम हिसाबे से ठीक ना। का काम करत हो बताओ। आलू ले लेम नहीं का आलू गिरैले बड़ा सा ना मटर उटर ले लेम गोभी हाँ ले लेम। आ देख हम तनी हिसाबे से पैसा खर्च करम ठीक ना। चलो ठीक बा हम हिसाबे से ना करी ना। आ सारे सकरा है आई देखो तो इनके जुग जमाना एगो नतिया तना आग लागल बड़ुए के महंगाई बढ़ा के धइले बड़सन। ई न कसन देखत के गरीब कैसे जी या कैसे खाई। चलो खाना खिया देनी पिया देनी सब काम का हो का बनल बाटे। खाना नहीं खी बनैले का कहलू थरिया लेके आवतानी। अरे खाना बनैले रही अपने दोनों बेकत भर बस खइला ना गइलन। अब मान धो के धा देले कुछ बाना मतलब घरवा के मालकिन हड़ू कुछ मालकिन नहीं गांव टोला मोहल्ला में बुराई कर चलता नहीं रौरा हम माने कि बड़ बानी त ये सब बुराई करते हैं। कब रौरा के दुख जार देले तनी बताई ना। आई हो दादा के कला हम मतलब गांव घर में मतलब अरे रहा दी कहल गइल बनाना कि देवालों के कान होला ठीक ना। बराबर मत कर हमर मरद आइल बन भोजपुर से अभी खाना भूख लागल बटे उनका ठीक हां है तो मरद के बना के अपना हाथ से खियाई है ना। आ ये हमारा जौन करे के बना हम तौने करम। अब अपन बनाई अपन खाई अपन देखी नहीं तो तू का चाहत अड़ू तू बता। हम चाहते ना कि रौरा अपन अलगे हो जाई हम अपन अलग हो जाए बता के लेके अपन अलगे रही। हम अपन बनाई खाई में रौरा अपन बनाई खाई। मतलब साल भर से उतरलू ना त पूरा घर के छितिर बितर करल चाहत अड़ू रौरा करई रही दीदी हम ना हम तो सोचते हैं चली बड़ बानी अपना जैसा करा। कौन राड़ी फतर कटनी आग लगैले ये कौन कले ये तोरा अरे तो जवाना से कहले बिन तवने ना कही रौरा जेकरा से कहले बिन जाके पूछी। बाप रे बाप छोटकी ना दिन भर सुता रहे रे एगो काम ना करे रे। हम माने कि परम तोड़ी ना सब काम का जो रौरा करी ना। आई हो दादा हम तो ऐसन कोनो पातू ना घर के शिकायत करी ना देखू तोरा मन में कोनो फोड़ा तरी सब ठीक बानू कोना नहीं किसम फोड़त गंगा में हाथ उठा के कहम ना तब और बात ना मानम ठीक ना। आ जान जो करे के कर देखो ना हो हम आज तक केहू से कहलो नहीं कि अपना घर के शिकायत यही से कहाला। गांव घर एतना नतिया देख के जरत औसन दूसरा के खाइल पियल देख के हम अभी तक खाना लेके ना आई इतना लेट करे ले नो काजी खाली हके होती खाली पकौड़ी खाई छनले बानी भेज पकौड़ी कभी घर में खाना मंगनी हो तो तू पकौड़ा देखी खाना हमरा से मंगनी इनु तेज के बंटवारा के बात आइल बटे अपने बना के खइले ही अपने भतार के बना के खियले ही ठीक बा। आ कहत ये तो अंजनी के खाना नहीं बनैले हम अलगा रहल चाहतनी आ गांव घर के उ बात सुनत ये बताई त तनी हम आज तक खटिया पे बैठल बानी खटिए पे हमरा जाए के बा आ ना गांव घर में शिकायत कइले बानी चिकियो आ कैसे कहत ये तू गांव घर में होइसे होइसे कइले बाड़ू हमरा के हैं तो ये सोची ना कि बड़े बड़े भर बानी ठीक ना छोट बानी ना तो दिमागवा छोट नहीं खे हमार देख ली कैसे बोलत है देख ली। अच्छा रुको भैया जी से आके शिकायत करत हनी अपन करनी है कि कहत कि गांव में ढिढोरा पीटत है मन खरवनी तू हां। अपने काने सुनो भी तब नु काने अरे काने सुन तबे ना काने हल्ला सुनी कबू सो एक हाथ से कबो ताली ना बजेला। उ काहे झाक के बतिया कि जदी रोवा के भसुरे ने के माना त हेने निकल के बतिया काहे के बतियाई नाचनिए गाय कि नाचम निकल के रौरा नाची नाचे तो इस तो गली गली कौन चिल्ला सा हल्ला कम कर सो कहां बा छोटका अरे उ मुंह फुकर लगा दे हमर तो कोई मुंह नहीं खेले करे राव तो पूरा कहां गेले हो हाला भइल बा राउर पेट भर गेल ना राउर ढीड़ भरल ह कि ना ई बताई। राउर मेहरानू के ढीड़ भर गइल अब हमनी के मरद मेहरानू टौवा त नहीं जब बनावे के तब नु खाएगे हम बाजार में खा ले हमारा का पता बा
और मेहरानू लेके उ गांव घर में के केहू कुछ कही तो उ बात विश्वास कली गांव घर त फोरल चाहतटे का करत है बताइबू तब ना हमारा ले रौवे भर अपने भर खाना बना के खा पी के बर्तन उर्तन माज देले बिया बताओ हड़िया में कोई नहीं और भैया के खाना निकाले तो हइयो का नहीं गइल मर दे हम एकरा बारे में कुछ जानते नहीं की रहत ओकरा के बुलावतानी अरे कहां वाली रे सुन रे आदमी पहले सोचेला विचारेला ना रह हम बुला के दियो तो हम तो कर कम करस ठीक न हमन तो बाहरे खा ले हई तो पाहु ननी ना जी आइल बनी नेउता पाई जी के बैठ के बतियाओ तो नहीं जी के बता का हरिया का ले ले हम काहे ना लिया का कहतली भौजी हो ई खाना दाना हमनिए के दुनु आदमी घर बना रहल हो ठीक है कहा था बात कौन के हम गलती बोलतानी ए! कौन गलती बोलतानी जी तनी आराम से बोल ना तो तू चुपचाप रही ठीक ना देखली चुपचाप रही अरे चुप ना रह हमारा ले बतियाओ पहले का बतियन जी काहे हां बताई रो पता बना कि हम जहिया से आइल तहिया से केता ना कोई नहीं आ ये टोला में महल्ला में चलो तन ढिडोरा पिटत की हाय नहीं के कथाओ नहीं के करत हां का चाहत नहीं दीदी ए छोटका ये सुन कहता टोला महल्ला में जान गेलू तू ही का है झूठ बोलता जानत ही नहीं जय दी बाबू जी ए! अलग ओकर चाहती है नु तो अलग हां अलगा हो का जाई भैया बताओ अलगा हो जाई हम चाहत नहीं कि अलगा हो जाई का जी अलग ओकर चाहती है तो अलग को दी अरे मरे कम बोले ऐसन बनो यान के दोनों के भेज दे नहीं हो हम नैहर उहर ना जाई ठीक ना ना लोग जेबू कहेला ना। कि नैहर से डोली उठेला ससुर से अर्थी ना अर्थी उठी नैहर हम ना जाई तो देख ली नैहर ना जेबू तो ए जे मिल-जुल के रहो रहे के खाली भाई। एकर जमाना कोई चिंगान चलता तो तो हम मिल लोग जुल के यहाँ रहे के बा ठीक न हाँ। आ ना मिलजुल के रहबू तो जा जा अपना अपना हम ए तो बाबू अलग जी ना हम खाई कहे अलगा के एक शब्दो नमो न लेनी खोर हमारी तू बताई ना सब अरे सावित्री चुप बनल रहिए बालू सभी जाना था कि मन हाँ? करे आगे लगा दी ना बाबू जी हम झगड़ा के ना अलगा के एको पता ही ना नाम लेगी बताई तो तनी अरे रह दी मन थरा हो गइल बनी आगो लगा ए, देनी ऊपर सुनो, से रे। फ्री में दिए था रहे के तू बाला तनी तो कम मिल जुल के बोलो रह ठीक ठीक ना? न तो हम चल का जाए करी? जाले हमनी के अलगा ना हो कब्जा दोनों भाई तो के चाहत है जी अगर अलगा होके के चाहत हम तो खुद चाहते हैं कि दो को गोती नहीं बन मिलजुल कर रहें कि दुनिया वाला देखे तो आंख फूटे तू जो सोचत रे तो न करी जे सुन बताओ तनी मान तनी गांव घर नु जन तड़े का देखो तटे फलाना के घर में कैसे खुशहाली बा आ जान तो ये के कहला दूसर ना कहला लंगड़ुआ के नहीं कहला आई हो दादा ए जी देखली लंगड़ुआ के माई कहले बिया एक बार ही तरह लगैले रहे पिछवारी झगड़ा धुर खेलुआ बसे के बात मत सुनो ठीक न मिल जुल के रहे के ओए बता तो रहो ही खेलनी आगो लगावे न सो गांव घर तू दूसरा के बात सुनबू तो बताओ तो हमनी के काहे ना अलग हो अपने हाला जाए कइले बालू जब मैं गांव गोटोरा के जा दीदी आग पर पट्टी बना गए हम ओकरे कहला में पड़ गए चला हो भौजी जिया जा मिल जुल के रह जा हाला मत कर जा ठीक न हम का जानते कि रानी आग लगावती या ओकरे घर फूट जाओ ओकरे घर में आए आग बड़ा लगा जा तनी तब न ओकरा के हम बताओ तनी घर फरत बिया जाए लो दूसरा के घर ना ना जे जाला हां खत्म कर जा चला जा जा अपना मिल बात जुल के बढ़ल रहे से के का बा फायदा है जी मार भात चोखा बनाओ तनी आई खा ले चलो जा चलो अब बाकी पारी करतन जे हाला त दोनों के दरवाजा बंद कर देल जाओ जा सो अपन उनिए रह हां हां वही काम कर रही ऐसे समझ गइल वाली सब ठीक से रही बनियन जी सरगम और सबके बताओ चाहते हैं कि एक दूसरे के बात में आके घर में इतना बिगाड़ ना करे चाहिए लड़ाई झगड़ा ना करे चाहिए रौरा सब देखनी है जाके दूसरे के बात के लेके उठ के हम अलगा होके के तैयारी विधि बांध ले रहे लेकिन रौरा सब मत करी जा जी बिगाड़े वाला तो बहुत आदमी बन बनावे लगे हूँ ना नमस्ते प्रणाम हम मंजू मौर्य आप लोग देखबे कहीं नहीं जा मतलब मानतनी आजकल अड़ोस पड़ोस हो चाहे दर्द याद हो केहू के केहू देखल नहीं के चाहत के कैसे खुश बटे और जलता और एक दुगो आग लगा देता लेकिन ऐसे ना करे के चाहिए अगर हमने के वीडियो अच्छा लगी तो दिल से लाइक और शेयर हाँ कमेंट बॉक्स में लिख के बताएं हमने के वीडियो कैसा लगा ये अपन चैनल बा परिवार वर्ल्ड यही तरह प्यार दुलार बने रहिए जब खत्म बाय बाय।